ले सुरेन, तैं पेज बासी धर के खेते डहर आबे, मैं नांगर बइला ल धर के जात हंव। ले हव, तैं जा। अब बइला मन ला पैरा भूसा खवाएच रे? अरे खवा डरे हंव गा, तोर ले जादा चिंता मोला हे। ले त मैं जात हंव। नहीं रे नानू, बाबा पूछिस त मैं बइला मन ला पैरा भूसा खवाए हंव कहि दे हंव, एती नइ खवाए हंव। अगर बइला मन नइ रेंगत होही खेत म ना, बाबा मोला गारी देत होही यार। अरे कुछ नइ होय निपोर, चल ना। ए, कतका बेर हे साले टूरा मन भात धर के इहां भूख के मारे जीव कल्लात हे। ए दे गा बाबा, भात धर के आ गेंव। हां, ए दे रहिबे, आवत हंव। का साग रांधे तोर दाई ह रे? ए, लेड़गा बरी त रांधे हे गा। ए ले लाए हंव खा। चला नानू, हमन ओती बर रहिबो। हई। अरे नानू, चल बइला ले ढील देथन, एक तो बिहनिया के पैरा भूसा नइ खाए हे, बाबा के भात खात ले इहू मन ह थोड़ा चर लिही। हव, चल। कइसे करथा रे? बइला ला काबर ढीलथा रे? घर डहर तो भाग गे बइला रे, फिताऊ जोतिहा। हत रे सारे हो, बइला ला काबर ढील दे रे? कोन कहिस तोला ढीले ला? जाव पकड़ के लाहा अब। अरे अब भाग गे त हम कइसे करबो गा? तोर भात खात ले इहू मन ह चरही कहिके मैं ढीले हंव। अब हम थोड़े जानत रहेन भाग जही कहिके। ले तैं टेंशन मत ले, मैं द्वारका के ट्रैक्टर ला फोन लगा के बलात हंव। ट्रैक्टर बर धरे साले पैसा? त अब कइसे करबो गा? अब तो एके ठन उपाय हे। ए दादा, ए दादा। अरे मर तो जाबो गा। ए दादा, ए दादा, कनिहा तो टूट गे गा। अले चल, कुछ नइ होय साले, घर म झंडू बाम लगा लेबे, चल। नइ बांचंव त अइसे लगथे बाबा। अरे, ये घर ही बांचे हे, चल। चल रा। आगेन का रे दीदी मन के गांव? हाँ, अही त हरे, ले चला। हाँ, चल। पहुना आगे, पानी देवा वो। अब्बड़ दिन म आए हे रे, का बात हे? ए दे नेवता हे ताल तो आए हंव दीदी। का चीज के नेवता हे रे? परसों हमर घर पुजई हे, त बोकरा मारथन अउ संगे संग छट्ठी ल घलो निपटाथन, ओखरे नेवता हे ताल आए हंव। ले बने हे, का हो गे त? अरे, दू तो हमरे गांव के तइसे लगथे। हव, हमरे गांव के तो हरे, फेर इहां काय करत समझ नइ आत मोला। कइसे, का होगे? अरे, तैं नइ जानस कि निपोर भारी टोनहा हे इहां, हमर गांव भर के पूरा इही ह भूंजत हवय, फेर इहां काय करे बर आए हे समझ नइ आत मोला। छोड़ ना ओखर बात ला। देखो, समोसा धर के आए हे, दिही झन खाबे। हव। नेवता देबो, फट ले निकलबो। ले आवा सगा, बड़ दिन आए बइठा। ए दे बेटी घर गे रहेन सगा, ओही ढले आवत आवत तुंहरो घर म आए हंव। ले बने हे, का होगे त बढ़िया आगे। ले सब पहुना सगा मन बर चाय बना डरबो। या सुरेन, तैं इहां का करत हस रे? ए दे नेवता दे ल तो आए रहेंव कका, परसों हमर घर पुजई हे तेखर ना रे। हव। हाँ, ले का होगे त? लेवा तुमन बइठा, मैं चाय बना के लावत हंव। ए दे सगा समोसा लाए हंव, लेवा धरा। ले न तहीं बांट दे सब लइका मन ला सगा। ले न संजय झोंक। नहीं, तहीं पहिली झोंक ना। अरे ले ना, झोंक ना, झोंक ना। वाह, अभीचे तुमन ह ये सारा टोनहा एखर हाथ के समोसा नइ खान कहत रहे निपोर, कइसे खा लगे? ले दीदी, हमन जाथन, तुमन नेवता ल मानत रहिहा। हाँ, बन गे भैया मोर पोस्टर ह। अरे सुरेन, तैं का चीज के पोस्टर बनवाए हस रे? अरे निपोर, तैं नइ जानस का, हमर एम आर राजा भाई के गाना आत हवय 1 अगस्त के, ओखरे पोस्टर बनवाए हंव। गांव जाके चिपकाबो अभी। हाँ, ए मेर मार। सुरेन, चला चिपकई। हव, ए दे चलत हे। एक पइत गाना बस ला तो आन दे, पूरा छत्तीसगढ़ म भौकाल मचा दिही। ए दे आ गेंव। अरे रोशन मेरी जान। कोई जान वान नहीं, ये पोस्टर ले मिलने हटाओ, अपन दुआरी म जाके चिपका। अरे तैं कइसे बात करथस यार, हमर राजा भाई के गाना आत नइ चिपकाबो पोस्टर ला। मैं तोला चिपकाए बर मना नइ करत हंव, लेकिन अपन दुआरी म जाके चिपका, ए मेर मत चिपका, नहीं त इही मेर हला दूं। एक्के झापड़ के होही सारा ह। अबे तोला समझ नइ आथे। सारा तैं मोला मारे रे। रुक सारा, बतात हंव तोला। अरे छोड़, छोड़ ना यार सुरेन। अरे मोला काय समझाथा यार, ओला समझा ना, मैं आके तमाशा करत हों। हमें पारी ना यार, पारी ना। अब देख, मारहूं त मार दिही। नहीं कहन, जा मार। जय भल्लाल।